बदली देखावे अगरबत्ती बदली देखावे। एह बेरा ले सब सुनत नहीं। हाँ जी पूजा समिति के लोग बैठ के हाँ यह बहुत बड़का चीज बा। न तो कितनो लमहर दुगोला होके कितनो भारी ब्यास आवस कितनो रुपया लगा के हाँ 1-2 क्विंटल के अवस्था आज के समय में 12 ही बजे दुगोला बंद हो जाता है। हाँ खाली मूलचल लोग के चलते तो बचल रहता है। 12 बजे कोनो दुगोला हाँ लोग के ई चिंता रहता कि बिना गेहूं काटे के बा दौरी करे के बा। एक नंबर में ई चिंता रहता। हाँ जी दूसरा नंबर में इंजॉय नो बा। हाँ ऐसे समझ दूसरा नंबर में बा। हाँ तो आज आज चैत के महीना में हाँ चैत के महीना के काहे महत्व दिहल गइल बा। काहे कि यही महीना में महुआ चुएला। चैत के महीना में भगवान राम के जन्म हुई रहे। चैत के महीना में अनेकों प्रकार के अन्न गेहूं चना हाँ जी खेसारी केराव सरसों हाँ तीसी हमनी के घर में अन्न से हमनी के घर भर जाला। ऐसे हाँ जी चैत के महीना के विशेष महत्व दिहल गइल बा। तारी और यही में सब मिलेला बढ़िया। अरे इनकर तो हुए हुए अरे वही से दादा पासी हम जी जवन होता है अपन चिन्हाइए न देला। अरे उहे पी के ही जियल बड़े। तो बड़ी सुंदर गीत संगीत लागल राजा राम भाई के। हाँ अरौरा सबके प्यार ही बड़ा निमन लागल। राम नाम रटला से काम सब बन जाला। मिलत इतिहास देखो साचे प्रमाण बा। वाल्मीकि सूरदास तुलसी कबीर दास गिधो भीतर गईले कहत पुराण बा। सुतीक्षण भैया एक कलयुग के आदमी से निमंत्रिता के गीत रहले जेकर नाम भगवान के नाम के संगे जोड़ा गईल। सही बात। का है रावण सीता जी के हर के ले जाते रहे चोरा के ले जाते रहे तब गिद्ध लड़ गईले। आए बेरा ये बेरा कोनो लड़की के गुंडा बदमाश छेड़त होखे तो लोग बचाई ना लोग जाके वीडियो बनावे लागल। सब लोग 5G मोबाइल ले लेबा। वीडियो बना के वायरल करब तो हमारे व्यूअर्स बढ़ी हमारे फॉलोअर्स बढ़ी। कितना जन तो लेके भागे के फिल्म में 4 दिन के जिंदगी गुमान काहे करेलो मानुष जन्म ये तोहर होते जियान बा। और कहत बना जे इतिहास अब गवाह बाटे। राम के कृपा से सारा चलत जहान बा। एगो मेहरारू कहतिया कहतिया कि घरे आई बचैत में काहे कि जकरा हाँ चैत के